हुक्म जनाब। आपको समझ नहीं आ रही, आप क्या कह रहे हैं, जरा वाज़ेह बात करें भाई, आवाज आपकी बहुत धीमी है। जी जनाब, हाँ आवाज आ रही है। कहाँ से कॉल कर रहे हैं भाई? जी जो ना पाकिस्तान से बोल रहा हूँ। जी भाई साहब, कैसे हैं, खैरियत से आप? वो पहले अल्लाह का शुक्र के वो मैंने सवाल किया था पहले ना, वही वाला कि एतराज करते हैं इलाका खान की औलाद है जा रहा। हाँ हाँ, तो मैंने कहा था मेरे 5 सवाल है जी। अब हाँ दूसरा सवाल करूँ किबला? कर ले। तो किबला ये है ना कि मिस्त्री उमरी अन्नासबी, क्योंकि वो आपको कह रहे हैं क्या कहते हैं, रावजी अखबारी गाली रावजी, तो उसको मैं कहूँगा मिस्त्री नासबी उमरी। तो उसने ये जो हिफाजत कुरान पे एक दलील उसने ये दी ना कि वो कहता है जी कि ये जो शिया एक रवायत पेश करते जी, सूरह अहज़ाब की एक आयत मिल रही थी, वो फिर एक साबित शहादतैन थे उन्होंने दी। तो वो कहा कि वो इस तरह होता था कि इसका ये मतलब नहीं था कि आयत किसी को पता नहीं होती थी, आयत पता थी इसलिए तो पूछ रहे थे कि वो मिल नहीं रही। तो वो कहते थे कि हर एक ने अपने पास लिखी होती थी। तो वो कहते हैं अबू बकर ने इस चीज़ का खास बंदोबस्त किया था कि जब तक लिखा हुआ कोई ना लेके आ जाए तो तब तक दर्ज ना की जाए। तो कहते हैं ये भी हिफाजत कुरान की एक मतलब दलील है कि वो ना सिर्फ याद होते थे, साहब हाफिज होते थे। दोबारा तकरार करो, एक मिनट दोबारा तो उनकी बात को तकरार करें आप। वो क्या कहते हैं? कितना वो ये कहते हैं ना कि जो हिफाजत कुरान के मुताबिक ना, वो कहते हैं कि शिया एक रवायत से जो एतराज करते हैं कि सहाबा को सूरह अहज़ाब की एक आयत नहीं मिल रही थी। तो वो एक साहबी थे जो ज़ुल शहादतैन थे, उनके पास से मिली तो उन्होंने लिख दी। तो कहते हैं इसका ये मतलब नहीं है कि आयत का पता नहीं था, आयत का पता था इसीलिए तो ढूंढ रहे थे, यानी जुबानी याद थी लेकिन लिखी हुई मांग रहे थे। तो अबू बकर ने इस चीज का खुसूसी बंदोबस्त किया था कि भाई ना सिर्फ ये हाफिज बताए आयत को बल्कि लिखी हुई भी बताए। जी जी, ये जो ये बता रहे हैं ना, ये गेम है जो उसने खोला है इब्न हजर अस्कलानी ने, क्योंकि वाज़ेह है। वो खुद ज़ैद इब्न साबित कहता है कि आयत किसी के पास नहीं थी, सिर्फ खुज़ैमा इब्न साबित जो शहादतैन के पास थी, उससे मैंने लिया है। ठीक है ना? तो फिर इससे तो कुरान खबर वाहिद बन जाता है, कुरान खबर वाहिद बन जाता है। कुरान की तवातुर कहाँ से साबित होगी? तो फिर इसके मुकाबले में ये कोई हदीस नहीं है कि ज़ैद इब्न साबित हाफिज़ कुरान था या और सहाबा हाफिज़ कुरान थे, कोई रिवायत नहीं है। अगर ये कहते हैं कि सहाबा हाफिज़ कुरान थे, वो हदीस हमें दिखाएं। ये एक झूठा इद्दिआ है कि सहाबा हाफिज़ कुरान थे, ज़ैद इब्न साबित हाफिज़ कुरान था। हदीस दिखाओ, कहाँ पे है, किस दलील से तुम कहते हो कि ज़ैद इब्न साबित हाफिज़ कुरान था? ठीक है ना? तो उस हाँ, बात सुनिए। तो एक उसको कवर करने के लिए उन हाफिज इब्न हजर अस्कलानी ने ये एक झूठी इद्दिआ किया है कि ज़ैद इब्न साबित खुद हाफिज कुरान था और भी साहब हाफिज कुरान थे, लेकिन ये जो था ये आयत सिर्फ खुज़ैमा के पास था, इसलिए उससे लिया है। तो उसका मतलब ये था, इसलिए कि उनके पास लिखा हुआ मौजूद है, इनके पास जो है खुद हिफ्ज़ था या ज़्यादा ताकीद के लिए उससे लिया है। बहरहाल ये इद्दिआ कि ज़ैद इब्न साबित हाफिज था या और सहाबा हाफिज कुल्ल कुरान थे, इसकी दलील कोई नहीं है। ये वैसी इद्दिआ है बगैर इद्दिआ के ये लोग कहते हैं कि वो हाफिज कुरान था। समझ में आ रही ना बात आपको? हाँ, तीसरा सवाल करूं? जी, आप अगर उनसे बात हुई ना, उनसे पूछ लें वो दलील लेके आए कि सहाबा जो लोग हाफिज कुरान थे वो कहाँ पे, क्योंकि हिफ्ज़ कुरान कोई आसान बात नहीं है। हिफ्ज़ कुरान में टाइम लगता है, हिफ्ज़ कुरान में वक्त लगता है और मेहनत करना पड़ता है। वो लोग देखते हैं कि बंदा भाई 2 साल 3 साल 4 साल इसने काम छोड़ दिया, हिफ्ज़ कर रहा है। ठीक है ना? तो रिवायत कहाँ है? वो रिवायत, वो हदीस, वो वाक़यात कि मैं वहाँ पे सहाबा कुछ बैठे थे, वहाँ पर रट्टा लगा रहे थे, हिफ्ज़ कर रहे थे ना, वो कहाँ पर है? या वो मसला हदीस के रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कहते हैं या दूसरे सहाबा कहते हैं कि फलाने ने तो चलो कुरान हिफ्ज़ कर दिया, माशाअल्लाह उसने, वो हाफिज़ बन गया। वो हदीस कहाँ है? कोई कुछ भी नहीं है कुछ भी नहीं है, मुजर्रद इद्दिआ, झूठ, एक झूठ। मैंने कह दिया ना कि झूठ पे झूठ बनाते जाओ, मजहब बनता जाता है। जी, सलाम अलैकुम, बात करो भाई। तो जी बात करें। मैं बात कर रहा था कि दोबारा लेक्चर इसके ऊपर ही बना दे। जी हाँ, शायन बात कर रहा हूं फिनलैंड से। मैं क्या ये रहा था कि कुरान के बारे में मैं अपना एक स्टोरी बताना चाहता हूँ जो मेरे साथ वाकया हुआ। वो ये था, स्टोरी को छोड़ दें भाई।
اسٹوری کو چھوڑ دیں بھائی، آپ کے اسٹوری کو کیا کریں، بس انشاءاللہ وقت ملا تو کریں گے انشاءاللہ، ٹھیک ہے، وقت پہ آئے گا. ہاں صحیح سے انشاءاللہ، لیکن بات یہ تھی کہ نا قرآن کے اوپر بھی اگر ایک لیکچر بنا دیں اس طرح سے کہ نا، وہ ایک لیکچر سے نہیں ہوتا بھائی، آپ سمجھتے ہیں ایک لیکچر میں ہو جاتا ہے؟ ایک لیکچر نہیں ہوتا ان سے، یہ غدیر کی طرح 10-15 لیکچر کی ضرورت ہے، ہر لیکچر 2.5-3 گھنٹے کا، وہ آپ سمجھتے ہیں ایک لیکچر دے رہے ہیں، سمجھتے ہیں کہ تو یہ 15-20 منٹ 1 گھنٹے 2 گھنٹے میں حل ہونے والی چیز ہے. اس میں بہت تفصیل ہے، اس میں تفصیل بہت زیادہ ہے، اس میں 30 لیکچر بھی کر دے تو کم ہے. سمجھ میں آ رہی ہے بات آپ کو؟ اور پھر بھی تسلی کسی کو نہیں ہوگی. یقین دلیل تو واضح ہوگا، قبول کوئی نہیں کرے گا. میں بیان بھی کروں نا، ہاں میں بیان بھی کروں تو ہاں وہ دلیل واضح ہوگا، قبول کوئی نہیں کرے گا، یہ بھی یاد رکھو. ہاں اس کا اتنا فائدہ بھی نہیں ہے. ہاں وہ بناؤں گا بھی، وہ واضح بھی ہوگا، وہ اس کا اس کو یہ ہمارے جو ہے نا عوام علماء کی طرف دیکھتے ہیں، اور علماء کو جہل اور جھوٹ کے علاوہ کچھ آتا نہیں ہے، تو پھر ہم کیا کریں. او یا علی مدد بھائی، جو میں نے جتنی ریسرچ کی اس کے حساب سے مجھے ایسا لگا. اور بس چھوڑ دیں اپنے ریسرچ کو، آپ کی ریسرچ میں کام نہیں ہے بھائی، آپ کی ریسرچ ایسے کام نہیں ہے. سوال ختم ہو گیا آپ کے. یا علی مدد، خدا حافظ. یا علی مدد ریسرچ، آپ اپنا ریسرچ چھوڑ دیں. السلام علیکم. السلام علیکم، بات کریں بھائی. وعلیکم السلام. حسن اللہ یاری صاحب، السلام علیکم. وعلیکم السلام. یہ ہے کہ میں آپ کا بہت بڑا فین ہوں. بات یہ ہے سر کہ قرآن میں آیت ہے کہ جو لوگ اپنی شہادات پر قائم ہیں وہی لوگ اپنی نمازوں کی حفاظت کرنے والے ہیں اور وہی لوگ جنت میں عزت پانے والے ہیں. قرآن میں شہادات کا لفظ آیا ہے، شہادتین کا نہیں آیا. ولایت علی کے اوپر ہے، تو آپ نے تو مولا علی کی ولایت. اور بھائی آپ کی لائن کٹ گئی، میں معذرت چاہتا ہوں آپ سے، لیکن یہ اس طرح کے اجتہاد کرنے سے اذان نہیں بنتی بھائی، کہ قرآن میں والذین هم علی شہاداتہم، ہم لفظ شہادات آیا ہے تو اس میں ضرور جو ہے شہادتین کے بعد شہادت امیر المؤمنین علیہ السلام کی شہادت. تو یہ اس طرح دین نہیں بنتا، اس طرح کہ ہر ایک بھائی وہ. بہرحال ہم نص کے تابع ہیں، نصوص کے تابع ہیں، ٹھیک ہے. جو اہل بیت علیہم الصلاۃ والسلام سے روایت ہے، آیات کی روایت بھی، ہم خود آیت کی تفسیر بھی نہیں کرتے، اس کے ذیل میں ہمیں حدیث دکھائیں کہ حدیث میں یہ ہو کہ یہاں پہ شہادات سے مراد 3 شہادتیں ہیں، پھر ہم مانیں گے سران کو. وہ بھی کہہ دے کہ اذان میں، تاکہ خصوص اذان کا صیغہ اس سے ثابت ہو جائے. سمجھ میں آ رہی ہے نا بات آپ کو؟ اس طرح جوڑ کاٹ کے وہ ملا کے وہ طریقہ کار اہل بیت علیہ السلام کا نہیں ہے. یہاں سے لے لو، ہاں اس کو آپس میں ٹیپ لگا کے اس کو آپس میں لگا دو، ملا دو، اذان بناؤ. اس طرح نہیں ہوتا بھائی.